एफ सी आई एग्जीक्यूटिव स्टाफ यूनियन की विशेष बैठक होटल ग्रैंड फगे में संपन्न हुई जिसकी अध्यक्षता जिला जलंधर के प्रधान गौरविंदर ने की बैठक के दौरान बतौर मुख्य अतिथि यूनियन के अखिल भारतीय प्रधान एस एस चटा शामिल हुए जबकि मुख्य वक्ता के रूप में सेवानिवृत्त प्रबंधक डीपू जलंधर रमन नेहरा उपस्थित थे विभाग में में आ रही मुश्किलों के बारे विस्तार से चर्चा की गई यूनियन के पदाधिकारियों ने बताया कि रेलवे ट्रांजिट लास्ट आर टी एल और ट्रांसफर पॉलिसी को लेकर भारी दिक्कतों का सामना करना पड़ रहा है जलंधर के प्रधान गौरविंदर सिंह ने बताया कि संभावित तौर पर अगस्त सितंबर में यूनियन के पांच वर्ष बाद होने वाले चुनाव की प्रक्रिया निपटाई जाएगी उन्होंने समूह सदस्यों से अनुरोध किया कि चुनावी प्रक्रिया में अवश्य भाग लें इस अवसर पर धीरज पटेल प्रभात कुमार सतीश कुमार सिंह दीपक डबास अरविंद कुमार के अलावा विभिन्न जिलों के यूनियन के सदस्य मौजूद थे प्रधान रौनक रस्तोगी क्षेत्रीय सचिव धीरज पटेल क्षेत्रीय संयुक्त सचिव कुलदीप सिंह जिला सचिव जलंधर इत्यादि ने कहा कि यूनियन की मांगों को लेकर संघर्ष पूरी तरह एकजुटता के साथ किया जाएगा ताकि उसमें पूर्ण सफलता की गारंटी हो बैठक के पश्चात पत्रकारों से वार्तालाप करते हुए अखिल भारतीय प्रधान एस एस चट्ठा ने बताया कि यूनियन के तरफ से अपनी मांगों को लेकर संघर्ष की रूपरेखा तैयार कर ली गई है अगर हमारी मांगों की तरफ ध्यान ना दिया गया तो क्षेत्रीय कार्यालयों के बाहर धरना प्रदर्शन किया जाएगा अगर अभी तक आपने YouTube चैनल स्टार प्रतीक को लाइक और सब्सक्राइब नहीं किया है तो अभी कर लीजिए ताजो नई न्यूज़ अपडेट्स रोजाना आपके मोबाइल तक पहुंचती रहे इसी तरह फेसबुक पे स्टार विजय प्रतीक को भी फॉलो जरूर कर सर, मैं रौनक रस्तोगी। पंजाब एफ में आई का रीजनल सेक्रेटरी हमने आज यहाँ पे जलंधर डिस्ट्रिक्ट बॉडी की एक मीटिंग बुलाई थी जिसमें हमने जो रिसेंटली अपना एजुकेशन कॉल किया है हमारे मैनेजमेंट की नॉर्थ जोन में जो भी डिक्टेटरशिप वाली पॉलिसीज रही हैं उसके अगेंस्ट में उसके लिए हमने आज जलंधर में सबको एक नोटिस के बारे में बताया उनको इस एजुकेशन से जुड़ने के लिए प्रोत्साहित किया साथ साथ उनको यह भी बताया कि अगर हम एकजुट होकर यूनियन के साथ मैनेजमेंट से लड़ेंगे तो अपनी सारी मांगे पूरी करा सकते हैं मैनेजमेंट की नीतियां हमारे ऑल इंडिया प्रेसिडेंट चट्ठा जी ने ऑलरेडी आपको बताया हुआ है कि वो किस तरीके से दमनकारी डिक्टेटरशिप वाली रहती हैं उनके अगेंस्ट में हम सारे एकजुट हैं आज जलंधर में नई बॉडी बनी है नई बॉडी में डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट गौरविंद जी को हमने ये कार्यभार संभाला है कि वो जलंधर के सारे इंप्लाइज को एकजुट करके मैनेजमेंट के अगेंस्ट में एजुटेशन में बढ़ बढ़ के ब, बढ़ चढ़ के हिस्सा लें और अपनी सारी मांगे में हमारी हमारी मदद करें धन्यवाद पंजाब आज डिवीजन डिवीजन की डिवीजन की आ, मीटिंग हुई है और आज हमने डिवीजन के जो भी पदाधिकारी थे उनका चुनाव किया उनको कार्यभार दिया है और इसके साथ साथ मैं जो जलंधर के जितना भी स्टाफ यहाँ पहुंचा था उनका धन्यवाद करता हूँ और जो आगे आने वाले समय में एजुटेशन के लिए हमने नोटिस दिया है उसमें बढ़ चढ़ के हिस्सा लेने के लिए सभी साथियों को पुरजोर निवेदन करता हूँ आग्रह करता हूँ उसमें बढ़ चढ़ कर हिस्सा लें और जो मैनेजमेंट की दमनकारी नीतियाँ चल रही है उसके खिलाफ संघर्ष का बिगड़ो जाए और मैनेजमेंट को उन हमारी मांगों को मानने के लिए विवश करें धन्यवाद मैं धीरज पटेल स्टेट ज्वाइंट सेक्रेटरी पंजाब एग्जीक्यूटिव स्टाफ यूनियन आज जलंधर में हमारी एक मीटिंग का आयोजन किया गया था जिसमें नई बॉडी का गठन हुआ और आने समय में हमारा एजुटेशन कॉल है उसके बारे में लोगों को रूबरू कराया कि इस मैनेजमेंट तानाशाही मैनेजमेंट के खिलाफ हमें जो भी लड़ाई लड़नी है किस तरीके से लड़नी है ये सारी चीज़ें सारे स्टाफ के बीच में रखी गई हैं सारे जल्द के सारे यूनिट्स जो यहाँ पर आए और इस मीटिंग आयोजन को सफल बनाए उसके लिए उन्हें बहुत बहुत धन्यवाद थैंक यू मैं गौरविंद सिंह डिस्ट्रिक्ट जलंधर प्रेसिडेंट मैं एस एस चट्टा जी ऑल इंडिया प्रेसिडेंट रौनक रस्तोगी रीजनल सेक्रेटरी रवि दत्त जी रीजनल प्रेसिडेंट और जलंधर के अलग अलग एफ से आए हुए मेरे सारे यूनिट्स के मेरे सारे भाइयों का मैं दिल से धन्यवाद करता हूँ

ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਨੇ ਚੱਠਾ ਜੀ ਐਸਐਸ ਚੱਠਾ ਜੀ ਉਹ ਆਏ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਬੜੀ ਵੱਡੀ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਪੰਜਾਬ ਗਵਰਨਰ ਨੇ ਦਿੱਤੀ ਹੈ ਵੇਰਾ ਹਾਊਸ ਦੀ ਚੇਅਰਮੈਨ ਬਨਾਇਆ ਸੋ ਇਹਨਾਂ ਲਈ ਪਹਿਲਾਂ ਆਪਾਂ ਤਾਲੀਆਂ ਵਜਾਈਏ ਸੋ ਮੈਂ ਸਾਰੇ ਜਿਹੜੇ ਇੱਥੇ ਸਾਡੇ ਵੀਰ ਆਏ ਆ एफसीआई ਦੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਮੈਂ ਸਵਾਗਤ ਕਰਦਾ ਜਲੰਧਰ ਟੀਮ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇੱਥੇ ਪਵਾਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਕੀਤਾ ਆ ਸਾਡੇ ਆਉਣ ਵਾਲੇ ਇਲੈਕਸ਼ਨ ਜਿਹੜੇ 5 ਸਾਲ ਬਾਅਦ ਐਮਪੀ ਐਮਐਲਏ ਦੇ ਜਿਹਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਹੁੰਦੇ ਆ ਉਦਾਂ ਹੀ ਐਫਸੀਆਈ ਦੇ ਵਿੱਚ ਯੂਨੀਅਨ ਦੇ ਇਲੈਕਸ਼ਨ ਹੁੰਦੇ ਆ ਇਹ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਗਸਤ ਦੇ ਲਾਸਟ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾਂ ਸਪਟੰਬਰ ਦੇ ਫਰਸਟ ਵੀਕ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਜਾ ਰਹੇ ਆ ਸੋ ਉਹਦੇ ਮੁਤਲਕ ਆਪਾਂ ਇੱਕ ਇੱਥੇ ਮੀਟਿੰਗ ਰੱਖੀ ਸੀਗੀ ਐਫਸੀਆਈ ਦੀ ਯੂਨੀਅਨ ਦੀ ਸੋ ਹੋਰ ਮੁੱਦੇ ਜਿਹੜੇ ਮੈਨੇਜਮੈਂਟ ਨੂੰ ਆਪਾਂ ਘੇੜਨਾ ਆ ਜਾਂ ਮੈਨੇਜਰ ਤਸੱਦਦ ਦੰਦੀ ਆ ਆਪਣੇ ਐਮਪਲੋਈਜ਼ ਦੇ ਉੱਤੇ ਉਦੇ ਬਾਰੇ ਸਾਰਾ ਡਿਸਕਸ ਕੀਤਾ ਗਿਆ ਔਰ ਜਲੰਧਰ ਦੀ ਕਮਿਊਨਿਟੀ ਟੀਮ ਇੱਥੇ ਬਣਾਈ ਗਈ ਆ ਸੋ ਮੈਂ ਬਹੁਤਾ ਨਾ ਕਹਿੰਦਾ ਇਹੀ ਕਹੂੰਗਾ ਕਿ ਸਾਰੇ ਭਰਾ ਜਿਹੜੇ ਇੱਥੇ ਭੜਾ ਆਏ ਆ ਉਹਨਾਂ ਦਾ ਮੈਂ ਸਵਾਗਤ ਕਰਦਾ ਔਰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਅਪੀਲ ਕਰਦਾ ਕਿ ਇੱਕੋ ਯੂਨੀਅਨ ਆ ਜਿਹੜੇ ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਫਾਈਟ ਕਰਦੀ ਹੈ ਐਫਸੀਆਈ ਐਗਜ਼ੀਕਿਟਿਵ ਸਟਾਫ ਯੂਨੀਅਨ ਇਸ ਸਟਾਫ ਯੂਨੀਅਨ ਨੂੰ ਤਕੜਾ ਕਰੋ ਵੋਟ ਪਾਓ ਔਰ ਆਪਣੇ ਸਾਥੀਆਂ ਨੂੰ ਕਹੋ ਕਿ ਇਸ ਸਟਾਫ ਯੂਨੀਅਨ ਨਾਲ ਜੁੜਨ ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਡੀ ਆਵਾਜ਼ ਮੈਨੂੰ ਮੜ ਤਾਂ ਪਹੁੰਚਾਉਂਦਾ ਔਰ ਰਜਿਸਟ੍ਰੇਸ਼ਨ ਕਰਕੇ ਸਾਰਾ ਤੋਂ ਕੁਝ ਤੁਹਾਨੂੰ ਦੁਲਾਉਂਦਾ ਸੋ ਆਉਣ ਵਾਲਾ ਸ ਜ਼ੋਰ ਜ਼ੋਨ ਜਿੱਤ ਚੁਕਾਇਆ ਸੋ ਆਪਾਂ ਹੁਣ ਟਾਰਗੇਟ ਇਹ ਰੱਖਣਾ ਕਿ ਆਪਾਂ ਆਲ ਇੰਡੀਆ ਦੇ ਉੱਤੇ ਕਬਜ਼ਾ ਕਰਨਾ ਆ ਸੋ ਆਪਾਂ ਸਾਰੇ ਲੋਕ ਤਕੜੇ ਹੋ ਕੇ ਇਸ ਜਿਹੜੀ ਆ ਆਨਵਲੇ ਇਲੈਕਸ਼ਨਾਂ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਐਫਸੀਐਸ ਸਾਥੀਆਂ ਨੂੰ ਬਹੁਤ ਬਹੁਮਤ ਦਿਲਾਈਏ ਔਰ ਇਸ ਨੂੰ ਤਕੜਾ ਕਰਕੇ ਮੈਮੋਰੀ ਨੂੰ ਆਪਾਂ ਲੰਮੇ ਪਾਈਏ ਸੋ ਬਹੁਤਾਂ ਨੇ ਕਹਿੰਦਾ ਹੋਇਆ ਮੈਂ ਇਹੀ ਕਹੂੰਗਾ ਕਿ ਇਸ ਯੂਨੀਅਨ ਤਕੜਾ ਕਰਕੇ ਆਲ ਇੰਡੀਆ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਨੇ ਚੱਠਾ ਵੀ ਇਹਨਾਂ ਦੇ ਬਾਜੂ ਮੌਜੂਦ ਕਰੀਏ ਕੰਦੇ ਨਾਲ ਕੰਦਾ ਮਲਾ ਕੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਆਪਾਂ ਕਾਮਯਾਬ ਕਰੀਏ ਐਫਸੀਐਸ ਸਾਥੀ मैं सतेंद्र सिंह चटा ऑल इंडिया प्रेजिडेंट एफ सी एग्जीक्यूटिव स्टाफी अज अलंधर की डिस्ट्रिक्ट कमेटी की मीटिंग बुलाई और इतने डिस्ट्रिक्ट कमेटी के साहदेदार थे वो चुने गए ਸਾਰਾ ਸਮिति ਦਾ اور ਜੋ ਇਹ ਜੀ ਐਜੂਕੇਸ਼ਨ ਡਾਇਰੈਕਟਰ ਦੌਰਤ ਨੇ ਮੈਂ ਜੋ ਸਾਡੇ ਨਾਲ ਧੱਕਾ ਕਰੀਏ ਟ੍ਰਾਂਸਪੋਰਟ ਪਾਲਿਸੀ ਦੇ ਮਾਤੇ ਜਾਂ ਆਰਪੀਐਲ ਦੇ ਮਾਤੇ ਚਾਰ ਸੀਟਾਂ ਵੇਰੀ ਹੈ ਉਹਨਾਂ ਦੇ ਖਿਲਾਫ ਅਸੀਂ ਇੱਕ ਨੋਟਿਸ ਲਗਾਇਆ ਹੈ ਉਹ ਨੋਟਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਪਹਿਲਾਂ ਪੂਰੇ ਨੌਰਧੌਂ ਦੇ ਵਿੱਚ ਲਾਂਚ ਆਵਰ ਡਾਰੇ ਵਾਜੀ ਕਰਾਂਗੇ ਉਸ ਤੋਂ ਅੱਗੇ ਆਪਣੇ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਦੇ ਵਿੱਚ ਦੌਰ ਜਾਂਦੇ ਵਿੱਚ ਧਰਮੇ ਦੇ ਨਾਮ ਤੇ ਵਿਜਰੋਬ ਦੇ ਨਾਮ ਤੇ ਜੰਡੀਗੜ ਜਿੰਨੇ ਵੀ ਰੀਜਨ ਜੰਡੀਗੜ ਲਖ ਦਊ ਅੰਜ 73 ਜੱਲੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਤਾਂ ਰੋਜ਼ਾਨਾ ਦੇ ਉੱਤਵਾਦ ਅਸੀਂ ਵਾਰਟੂ ਤੇ ਜਾਵਾਂਗੇ ਵਾਰਟੂ ਸਾਡਾ ਕੰਟੀਨ ਹੋਊਗਾ ਵਾਰਟੂ ਦਾ ਪਤਰਾ ਸਾਡਾ ਕਹੜੇ ਅਸੀਂ 10 ਦਿਨ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਸਾਲ ਦੀ ਪੰਜ ਦਿਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਈ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰਾਂਗੇ ਇਹਨਾਂ ਦਾ ਕੰਮ ਰੁਕੇ ਖੜੇ ਜੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਧੱਕੇਸ਼ਾਹੀ ਬਰੇਡ ਕਰਦੀ ਹੈ ਜਾਂ ਤਾਂ ਇਹਨੂੰ ਬੰਦ ਕਰੇ ਮਿਸਤ ਪਹਿਲਾਂ ਇਹ ਚੇ ਸਭ ਕੁਝ ਹੋ ਜਾਣਾ ਨਹੀਂ ਹੈ ਥੈਂਕ ਯੂ ਸਦਕ ਮੇਨ ਮਕਸਦ ਇਸੇ ਪ੍ਰੋਮੀਟਿੰਗ ਕਰਦਾ ਮੇਨ ਮਕਸਦ ਸਾਡਾ ਇਹ ਸੀਗਾ ਕਿ ਜਲੰਧਰ ਦੀ ਟੀਮ ਬਣਾਈ ਜਾਵੇ ਤੇ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਬਣਾਈ ਵੀ ਗਈ ਹੈ ਉਹਦੇ ਸਾਡਾ ਇਹ ਚੇਸਾ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਸਾਡਾ ਐਫਸੀ ਵੀ ਵਿਦਿਆਲਖ ਸਮਾਰਿਆ ਉਹਦੇ ਤਿਆਰੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਉਹਦੇ ਸੰਬੰਧ ਵਿੱਚ ਅਲੈਕਸਨ ਹੋਣਾ 5 ਸਾਲ ਬਾਅਦ ਸੁਪਰੀ ਕੋਰਟ ਦੇ ਆਰਡਰ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਪਹਿਲਾਂ 14 ਉੱਧ ਪਾ 95 ਹੋਇਆ ਫਿਰ 2 ਹੋਇਆ ਫਿਰ 9 ਹੋਇਆ ਫਿਰ 14 19 ਹੁਣ 24 ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਜਿਆਦਾ ਸਤੰਬਰ 20 ਹੈ ਉਹਦੀ ਵੀ ਅਸੀਂ ਪੂਰਨ ਤਿਆਰੀ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਉਹ ਅਲੈਕਸਨ ਅਸੀਂ ਪੂਰੇ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦੇ ਜਿੱਤਾਂਗੇ ਮੈਂ ਪੂਰੀ ਦੇ ਉਹ ਜਿਹੜੇ ਜਿਹੇ ਜਿਹੇ ਐਲਚਸ ਨੇ ਮੇਰੇ ਨਾਲ ਦੇ ਖਰਾਬ ਤੱਕੜੇ ਹੋ ਕੇ ਲੜਾਂਗੇ ਉਹ ਦਿਨ ਮੈਂ ਸਾਰੇ ਦੋਸਤੋ ਮਿੱਤਰਾਂ ਨੂੰ ਸਭ ਨੂੰ ਵਧਾਈ ਦਿੰਦਾ ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਵੀ ਕਰਦਾ ਵੀ ਇਹ ਜਿਹੇਸ ਲਈ ਪੂਰੀ ਤਿਆਰੀ ਰੱਖਣ ਆਪਾਂ ਮਨੂਨੇ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨਿਵਾਇ ਰਾਂਗੇ ਥੈਂਕ ਯੂ